कि सुदर्शन यादव पहले ऊन फैक्ट्री में लुधियाना काम करते रहे। हां माई के कृपा भइल के आके अथी अब मंच पर ब्यासी करता रहे। खेसारी यादव के माई के कृपा भइल। बढ़िया कहनी ये कहनी अच्छा रउआ पर काहे नहीं खे माई की कृपा भइल। अब होले टमाटर के खेत बोरो जाके माई की कृपा हो जइते रउआ खेसारी ऐसन हीरो बन जइती। हां बाकी रउआ बढ़िया भाव ना कइनी हो ना भोड़ी में खाली बियर घर नहीं हो तो उससे हीरो ना बनाओ ना विलन ना बनाओ। ना जी खेसारी कांटी से खोदवा देले रहन ढोड़ी में हां रउआ उंगली से खोदवा लेती तब ले हीरो। अच्छा है समेना के चोपे से खोदवा देते हीरो बन जाए। तनी खड़ा हो जय हो मेरी स्वीटी है ये हमारा बूढ़ा कबूतर के बूढ़ी कबूतरी पिंकी है। मिस पूजा पूजा आपका नाम मेघा किस मेघा नाम तो बड़ा सुंदर। आपका नाम पायल जी। पायल किस कलर का बेंजी वाला कहे के शिकायत करता नहीं कुंवर। अरे कितना सुंदर बेंजी वाला भाव बजवले। हां ए बुढ़ा कबूतर शिकायत करने चले हैं। हां बताइए महाराज कि 2 दिन पहले फोन प्रोग्राम रहल त बजावत कि हम बनी दुख में हमर माल भी दुख में हां कहे के चाहिए तो एकर माल भी है उख में ई भी है दुख में। हां रउआ काहे बनी हुक में ये मर्द पगलाए वाला बड़ा की पगला गइल बा। एकरे नाम कितना सुंदर बजौने बनया है माई सिटियों न डोले हो तोनी बनवा ना माई मोरे लावे लू पसरवा हो तोनी बनवा। कितना सुंदर बा। भोजपुरी के मतलब यही बात सिमरन गाई तो भक्ति ले बेली वाला भरे हारे इना के हम गावता ने सुमिरन ना कोनो सिंगार रस बजा हां कि हो वाला फील्ड मुड़ी धके चील दो बचल बाटे माल जवन होनी है उझील दो। लोग कही कि प्यासवा ठीक बारे बेंजू वाला लौर लेके खेत लाइक हो लेकिन एहू लोग के दोष नहीं के प्रधान जी ना एहू लोग के मन भैया दोष नहीं के। आज जैसन भोजपुरी की व्यवस्था हो गई प्रधान जी हां तैसन लोग बजावत था। आज पहले के भोजपुरी में आज के भोजपुरी में यही अंतर हो गया। हां पहले के भोजपुरी से सुगंध आवे हां आज के भोजपुरी से दुर्गंध आवे। हां पहले बेटी बहन मेल फीमेल लेके संगे भोजपुरी सुने लो। हां आज के अकेलहो सुने में लाज लागे लागल। हां ईयरफोन लगावे के पड़त। कैसन परिवर्तन हो गई। ई भारत के धरती के एक समय सोना के चिड़िया से नवाजल जात रहे। हां आज भीतर के चिड़िया कहे में लाज लागे। हां हाय रे दैवाई सोनवा के देश रे कहां गइले गीता गांधी जी के उपदेश रे हाय रे दैवाई सोनवा के देश रे।
खोजला पकत ही मिली बाइबिल पुराण में। हमरा देश के आदमी छोड़ी पंछियों रहे ज्ञान में। काग भुसुंडी कैसन रहले खगेश रे, ए बाबू काग भुसुंडी कैसन रहले खगेश रे। हाय रे दैवाई सोनवा के देश रे। कौआ हमरा रामायण के कथा कहे देश के। हमारी देशों में बड़े में नालंदा, मेरा मगध में नालंदा यूनिवर्सिटी, जहाँ विदेशी लोग पढ़ने आते थे। मैंने शौक से देखने गया एक दिन, खंडहर बन चुका है। हाँ, ये महाराज में तो कूदा कूदी के बच्चा खेला था। हमारी दसवा में बड़े हुए नालंदा, आज कहे बुधिया में लग गई फांदा। देखो डिग्री खाती लोग जाता विदेश रे। हाय रे दैवाई सोनवा के। लेकिन आज क्या हो गई बा, खाड़ हो जा। आज डगमग धरती डोले लगल ले माई का कि चोरावा के सिपाहियो नहीं बोलत रे भैया, नहीं बोलत रे भैया। आज पूजा वही लोग नाचो, हम ना नाचो। चोरावा के माई मोरायो धर्म से धार दिया पिया डोलत रे। माई मोरायो धर्म से धार दिया पिया डोलत रे भैया। आज केकर दोष हो, आज के समयाना दोष हो, कि आज के जनाना के दोष हो, कि आज के मर्दाना के दोष हो, कि आज के खाना के दोष हो, केहू के दोष नहीं ना। ई कलयुग समय के दोष बा। यही से बिरहा भा में हम उत्तर प्रदेश देवरिया जिला के लोग आवेला कि कलयुग कइले बा आर चढ़ाई माई बतिया आ कहलो न आज ऑफर भइले जबर सबर आरे कतना ले करी लागे आनी बहिन ऑफर भइले जबर सबर कतना ले करी लागे आनी बहिन देखली ना कुंवर जी के लिपस्टिक के टीका मरले। हरि राम राम। एक ताल में तन में देखब के गरम कइले बनी अब के का करी है। हां देखो टीका लगल बड़ा है, देखिए एगो काहर टीका लगल बड़ा। आज टीकवे लगा के पत्थर खोल गए भैया, पत्थर खोल गए भैया।
अंतिम पद में कहो ए माई आज ऐसा देखा जाता कि एगो महतारी के 4 गो बेटा हां आ चारों के भीख मांग के पोस पाल देता रही हां आ 4 गो बेटा मिल के एगो महतारी के परवरिश नहीं कर सकता ना हाय रे बेटा हाय रे कंजू अरे बेटा त एगो इनरवा भरे अरे अरे 4 गो के पानी चारों से आ एगो ना भर एगो इनरवा भरे 4 गो के पानी चारों से एगो ना भर मास्टर मुना जुगावा आज बाउरे के लाइल भइले असली न मास्टर मुना जुगावा बाउरे के लाइल भइले असली न स्वीटी हो मेघा जी मिजाज में आवे तो भी जवान काड़ू तरत और थिरके के चाहिए देखा तो कैसे है तो मेघा कि मिसरी मिला जो खोल